नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज पति वशीकरण मंत्र मैं बतावत हूँ। सिर्फ एक पति वशीकरण होही, अउ वशीकरण पति ल कइसे करना, तो एक एक ठन तो समझात हूँ। पति मन ह मारथे पीटथे, आन लड़की के चक्कर म रहिथे, तो छोड़ाए के तरीका बतात हूँ, वो तोर बस म रही। तै ले लेबे सिंदूर, सिंदूर म तीन घा मंतर पढ़ के सिंदूर लगाना अपन मुड़ी म। ओकर बाद खाना देबे, मतलब ओला खाना देबे ना, खाना म तीन घा मंतर पढ़ के ओला फूंक मारना है खाना म, सब्जी होवय या खाना म होवय, तीन टाइम देना है, मंगलवार, शनिवार अउ रविवार, तीन टाइम मतलब देना है। जते टाइम खाना देत हो, तते टाइम मंतर पढ़ अउ फूंक मार के दे ओला। अउ ये मंतर ला मैं हा लिख के डाल रहा, एमा गारंटी के साथ है, पति वशीकरण हो जाही। आन लड़की के संग चक्कर म रहिथे, वो सब ओतिक छूट जाही अउ तोर म ध्यान दिही। जय माँ काली।